क्यूकर जाऊं मैं? मन्ने वा बहू ना समझी, छोरा मन्ने बेटा ना समझे। आज मेरा भीतर फट, आज उसकी चौखट के ऊपर मैं आई सूं। मन्ने किम्मे भी तो कोन दिया उस छोरे ताईं। कोई बात ना, भगवान चाल माँ बाप कह दिया करे। हाँ रे करण। हाँ माँ। बेटा, ये नू धोया तै के साफ हो सै, इसने धुवा भी लिया करो एक दिन। अरे माँ, मैं साफ मारी जा कपड़ा। खेत में। अरे भागवान, धोए तो साफ हो ही जा, धोवे तो कोन देखिए। उड़े के धुवा ल्याओ, घरी मार दी चार बाल्टी, देखी ट्रैक्टर के हाल कर राख्या सै। हाँ। बेटा, इसका बहुत रुपये लाग रहे सै। बाबू नू बता। 8.5 लाख रुपया दे के आए तो। इन्ने साफ करी जाऊं, खेत में काम भी करूं। भाई बेटा, यो साफ कर दे। पानी लगाऊं, दिन में इन्ने साफ करी जाऊं। भाई, अपना सारा काम करना पड़ेगा बेटा। और वो रामपाल के करे है, उस तै कह दिया करो, कम तै कम इन्ने धो तो देगा वो। मैं तो दोनों ने कहूँ सूं भाई, तन्ने एकले ने कोन कहूँ, रामपाल ने भी कहूँ सूं। ना, मेरे सिर पर चढ़े रहो थम। तेरे ने वो कड़े टांग मार दो, फिर ही जा सै। टांग मारदा के, वो बन्नो का तो खाणा नहाणा धोणा ही पूरा कोनी हो, और उसका ले सै सवेरे डेढ़ पोरी की ढाल चाल ज्या सो टांग ना मारदा। अरे राम ने जाणे सा के अरे भागवान, किमे तू भी अन बालकां ने शिक्षा दे सके, मन्ने तो बाहर का काम बहुत रह सै, पंचायत में जाणो पड़े सै। मैं यो ही शिक्षा सै बस, ना। ना बालक रह रहे सै, वे धोरे बिठाण में। सवेरे पहली नहा धो किन पटरानी बन किन बैठगी, किमे शिक्षा तो दे सके सै। के बात है, मेरा नहाणा धोणा भी दुख है इस तरह? मेरे दुख है कोनी, फिर तो बालकां ने आपका संस्कार तो अच्छा दे सके सै। तो मर कोनी रहा, तै दे हम तो दोनों बालकां जो लड़न लग गए, और जो बात बताई थी उस पर हमने गौर करी कोनी। देख ले बेटा। रामपाल ने समझा दो, थोड़ा बहुत काम में हाथ बटवा दे, सारा दिन नुए हांडी जा है। बेटा समझा समझा छिक लिया, लाठी मारण को तो डर कोनी है, और समझा द्यांगा। अब मैं पिली जाऊं फिर खेत में, रात ने भी दिन में भी तो मैं करी जाऊं सारा काम। क्यों करे बेटा तू काम? थारे ताने मैं सुनूं, अरे धोया कोनी, यो नू ना करया, नू ना करया। बेटा ताना कोन मारां हम, छाती पे कोन ले जाओ तेरी मार में, यो थारा ही सै, तेरे काम आओगो, तेरी औलाद का काम आओगो। हम तो जो करणो थो कर दियो, सात पीढ़ी को संजो सै यो, एक दिन को कोनी हो। मैं तो रात में पानी लगा के आऊंगी, आऊं मैं। देखिए, गल जागा नया ट्रैक्टर, ये जर खान लगी री मानी पहले। लेऊंगा, पानी मरवा लेऊंगा। हाँ, मरवा लिए। ठीक सै। हाँ, और गेहूं गाऊं ठीक सै ये? तेरे तो पायां का मेहंदी लाग रही, तू ना लिकड़िए, बालकां ने कसी जाइए, गेहूं ठीक सै के, ट्रैक्टर धो दे। भागवान, आज दोनों धणी बीर चालांगा। इसा बूढ़ा ना हो रहा, ना इसा बूढ़ा ना हो रहा। कोनी, मेरे एकला को जी करन खेत में आनन, दोनों इकट्ठा चालांगा। आज सिरसम भी देख के ना गेहूं भी। अरे, ओ बाबू का बच्चा। मार बाबू तो, तू भी आ जा। अरे। तन्ने शर्म आवे सै? देखिए, ये संजनी में लेके दिए थे। तो माँ, के हो गया? के हो गया? तै नहा ले, कदे तो इसने भी धो दिया करो। ये संज बनती बहुत टेम लग सै रे। और छोरा किमे ध्यान नहीं सै, तेरे भी कोन सै। तो बाबू थोड़ा काम करूं सके? काम करे। यो भाई तो करण भी कर सके है। सारे दिन गाम में फिरी जा सै तू। ले। उड़ै राम सिंह का बारणा का देखूं बैठे तन्ने 24 घंटे। के जरा बोला जाए, कोई काम जा रहे तुम गाम में? काम जा रहे तो। खात को बेरा पाड़न जा रहे तो, तेरे तो लागी रहे, बैठे तो। बेरा बेटा, हमने किसा का बेरा पाड़न जा रहा था, किसा खात का बेरा। अरे क्यों इस ढूंढ को तुम टिलो उठाओ? भी नहीं बोल सके। मन जानू सूं, बोले पूत के पापा लने दिख जाया करन सै, कितने सपूत जाम रहे सै मेरे। अरे हमी नू सोचा धक्को दिख जा, दिख जा, तमी तो जमाए ध्यान कोन करो भाई। तो बाबू जिसा हो सो तो करूँ सूं, तो मेरे क्यों गेल पड़ गया जमाए में? हाँ रे, सारी रात पानी लावा था छोरा, तो घर के काम तो तू कर सके सै ना। भागवान, नू काम कोन करे ये, अनके अलग अलग हो जा, जिसो घर लायक जगो, ये अपन घर ही भी कोन पावे, वो उसका आगे, वो उसका आगे। क्या खतर हो लेंगे अलग, मूल कोनी होण द्यूं। बंधी बुहारी वर्गी के होड़ हो सै। बंधी बुहारी लाख की खुली खाक की, तेरी बात मान ली, बंधी बुहारी वाला काम तो कोन करे। नवा बन्नो के करे सै, इब ते इसने नू शर्म कोनी आंदी। अगर कोड दिन गया, को चाह न को पानी, को रोटी न को टुक्का, क्यों? उत्ती के बजा राखे सै। उत्ती का बजा राख्या भागवान, ये रांड का गुलाम हो रहा सै। बाबू। कह कोन सके किमे बाबू, बाबू करे। सुनीता ने कोन कह किमे भी, सारा काम करे मुस्कान तो। अरे सुनीता ने के कोन कूं रे, सुनीता ने। ओहो हो। ए बोल, अरे ये बुबली पड़ियो। आज तेरा बाप ने तो कदे नहीं, मेरे लिए तेरे माँ दादी दादा का आगे बोले भी कोन करता था, तो आज इतना बोले गया। के बोल गया माँ? सारा तो काम करने लग रही। बेरा ही कोन बेटा, खूब तेरे यार नहीं। नू कह सै माँ बाप पढ़ाई जाओ 20 साल तो भी कोन पढ़े, और वा आई एक रात में पढ़ा दियो इसने। सुनीता तो सुत्ती भी कोन, ठीक नहीं। अरे कोनी उठे, अर ना वा करे। अरे छोरा, वा तो शहर में रहड़ी सै, अर या गामा में रहड़ी सै। शहर में गामा में रहना को बहुत फर्क हो सै। अर फिर स्कूल में जाएड़ी सै, काम धंधो करेड़ो कोनी, धीरे धीरे सीख जाएगी बेटा। बाबू, अमीर घर की सै तो के बात होगी, उसने के काम कोन करना होगे? अर धीरे धीरे कद सीख जाएगी, आज आई थी वा। छोरा, बोलण का ज्ञान ले ले, तेरी बड्डी भाभी सै। अरे वा तो इज्जत के करेगी, तन्ने इज्जत कोन करनी आंदी। बड्यां के स्यामी तो बोल भी ना पाट्या करदे, तेरी तो कच्ची की ढाल जबान चाले सै तर तर। माँ, तमने बताऊं सूं, मैं तो कदी इसका आगे बोलिया भी कोनी। तो तू क्यों बताओ सामने? तू कह कोनी सका तेरी बन्नो ने? ताम उसने सुनीता ने कोनी कह सको जमा ए भी? ना, कोनी कह सकां। धन ल्याई सै अर ढूंढ ठोक राख्या सै। ठीक सै माँ, इस घर में तो धन आळां की कदर सै, बाकी तो किसे को पूछे कोनी। कर लियो किमे ताम करो हो। हाँ, हम ए करांगे बेटा, और तेरी के बाट सै? एक दिन ना पहर के आई थी। भागवान, कह तो किमे ना पाएगी और कहण को जान गेड़ो आएगी। किमे कोनी आ रहा जान गेड़ा। तो? न्यू हो री सै अक मेरी बन्नो पे काम क्यों करावे सै? अर वा तो सुत्ती रह सै, सोवेगी वा। वाद विरोध घर में अच्छो कोनी हो। उसके माँ बाप ने खोल के दे दी थी बात, अक मेरी बेटी तै काम ना बणे, धन में आट दिए थे। वो तो मन्ने सारो बेरो सै, फिर देख समझा ले। जाण दे मन्ने भी उस बन्नो धोरै, देख फिर तमाशा। देख घणी ऊंची ना बोलिए, पड़ोसी सुनेगा। सुणन दे। आए। हाँ माँ। शर्म तो सै के, है कोनी, बेच खाई जमा ए। के हो गया माँ? ओ है भी कोनी किमे, कोड दिन चढ़ रहा सै, को चाह न को पाणी। माँ, मैं सोची पहले झाड़ू काढ दूं, फिर दे दूंगी चाह तमने। हाँ, झाड़ू काढ दे, सब किमे बाहर काढ के फेर दिए तू हमने चाह पाणी। शर्म आवे सै कोनी आंदी? यो लखण लेके आई थी के तेरे बाप का तै? माँ, उस सुनीता ने भी कह दिया करो, वा अभी तक उठी भी कोनी। तेरी के हिम्मत होगी उसका जिक्रा मुंह में घालण की? खा जाएंगी काची ने, जो उसका नाम भी ले दिया है तो। और वा तो न्यू ए सोवेगी। ठीक सै, उसकी के रीस करेगी? वा तो धन लेके आई थी और सब भूखी ग्यारस सै। ये आगी पहर के एक तिगना, शर्म आवे किमे? तो माँ, मेरे बाप की जितनी औकात थी उतना दे दिया। तो तेरे बाप की औकात थी ना, तो तू इतनी बोल्या भी ना कर। तेरे बाप की औकात ना देख्या कर। अड़ै बावड़ के नू ना कहा कर, उसकी भी रीस ना करया कर। उसके बाप ने तो धन में आट राखी सै वा, और देड़िया ती अड़ रहा है। ठीक सै। कोई नहीं माँ, कह दिया कर, थोड़ा बहुत कर लिया करेगी भाभी। कोनी कहूँ, कोनी सुणी तने। ठीक है माँ, मैं आपे कर लूंगी। न्यू आजे खुडी खुडी, उसने कह दे वा कर लेगी। और खबरदार है, जब 2 मिनट भी ऊपर लगा दी तो मेरे तै बुरी ना जाण जी। सुण गी, अक आड़ै रोणा धोणा करी जागी, मर गया कोई। काम कर ले, ना टेटुआ मोच देंगी। हे भगवान, गरीब के घर में बेटी ना देवे, और बेटी देवे ना तो धन भी जरूर दिए, नहीं तो यही हालत हो जाएगी उसकी भी। सुनीता, सुनीता दीदी, ले चा ले ले। के आग लाग रही तेरे, हैं? पड़न भी कोना देवे के? चा पी ले। पी ले चा, न्यारी तो अमृत लेके आई है। अरे तड़के तड़के तो पड़न दिया करे। आए 9 बज रहे, उठ ले बेबे। फिर 9 बजे तो मैं क्या करूं? ले चा पी ले फिर ले। के चा है? इस चा का रंग देख के ने मेरा जी कोना करदा। उल्टी पड़न न हो रही तड़के पहली। क्यों दिमाग खराब करया करे? ले पी ले। के पी ले इसने? मूत बरगी चा बना के लेके आ रही है। बेरा था मने, बेरा था मने, इसमें ना तो चीनी की फूक राखी, ना इसमें दूध दे फूक राख्या। अर तने बेरा ना अदरक बिना तो मैं चा पींदी ए कोन्या। सुबेरे सुबेरे अदरक खत्म हो गई थी, फिर किस पे मंगवांदी दीदी मैं? फिर मंगवाई कोन जाके, अदरक खत्म हो रही है। और बिना अदरक की चा किसने कही तेरे तै बनाण की? अरे बेबे, अदरक होवे ना और चा बनाओ ना, फिर तो हम रोले करोगे। इस जुबान ने डाट लिया कर, कैंची की ढाल चलाया ना करया कर, नहीं कदे मैं लेके कैंची जीभ ने काट दूंगी। सही ए तो कहूँ बेबे, कि मैं सही गलत कहूँ, थोड़ा के सही कहूँ तू? कदे कहो भी के सही? इस घर में बड़ी थी जिस दिन तक मनहूसपणा खिंडाण लगी थी, चा ने ले जा, इस चा ने भी अर तने भी बगा के मारूंगी मैं। ठीक सै। नींद खराब कर दी बेशरम ना आके ने। सुख शांति तै सोण भी कोना देंदी। आग तो इसका नू लाग रही ना, सुत्ती क्यों है? दिन बड़ा ही लिकड़या और घाम भी पता ही ना लिकड़या है। बढ़िया नींद आई आज तो। अरे किस तरह अंगड़ाई तोड़न लाग रही है सवेरे सवेरे? उठ के आई हूँ इब। और उठूं के थी, नींद खराब कर दी उसने बेशरम ने, लेके चा का तबला खड़ी होगी सर पे। एक दिन लगी चा कोन बना दी। सवेरे सवेरे चा ना पिया करते, 70 रुपए कह रखी हो, फ्रिज भर रखा फल फ्रूटा का। फिर मैं जूस कढवा लिया करे। सर पे आके खड़ी हो जा है, मैं के कहूँ कि मैं तो चा पकड़ाओ। उस तै नू कह दिया कर, जूस काढ लिया कर सवेरे सवेरे। हाँ, आधा तो आप पीवेगी वा, मेरे ताई कित पहुंचण देगी। फिर तू नुए रवे है, वा पीवेगी तो। अरे एक काम करया करे, सवेरे सवेरे उठ के घूम के आया कर खेतां में। ये मेरा बस की कोना सवेरे सवेरे बखत तै उठ के घूमना घामना, मैं तो घर ना ही घूम लूंगी अड़े। अरे भागवान है, तने काम की कोनी कहंदा मैं, सवेरे सवेरे घूम आया कर खेत कानी, और देख्या कर फसल, देख अपनी सरसम कती जागी चढ़ रही है। फिर मन्ने के फसल देखणी आवे है, और मन्ने के जरूरत है उड़े फसल देखने की? तम रहे तम देख आओ, और बाबू रहा, और वो डेढ़ टांग के करेगा, के काम आओगा वो? और काम मैं क्यों करूंगी? ये दो नौकर रहे घर में, ये कर लेंगी, बतेरे हैं। इनने खींच के लिया कर तू, खींच के ना लेंदी। नकटी इतनी है, इतनी सुनाऊं, इतनी सुनाऊं, पत्थर तै भी कह देंगी तो वो भी पिघल ज्या, पर इन दोनों बेशर्मां कै कती नहीं लागदी। अरे तेरे हाथ काम कोनी करते के? मन्नै जिस दिन हाथ ठा लिया ना तो ये घर तै बाहर पावैंगे। मैं नू चाहूं मेरा हाथ ना उठा बस। ये वाए बात होगी, बातां के भूत लातां तै मानेंगे ये। अरे भागवान, ना तो रामपाल और ना वा बोडिया, किम्मे काम नहीं करते और बाहर ए काढने पड़ेंगे आपां नै ये लास्ट में। के करेगा बाहर काढ के? फ्री के नौकर ठहरे हैं कि जिसे भी है, रो पीट के धंधा तो करे हैं। और ऊपर तै नू कह काम ना करते ये। रो पीट के करे हैं, अपना आप कोना दिखदा, अपना आप तो बैठे रहेंगे, खाण नै दे दो बस इननै। इनका एक काम करां, काम कर लिया करेंगे और रोटी ले जाया करेंगे अपने, परली साइड में खाट घेर देंगे इनकी। भाई। इनकी, यो आ गया शैतान है। भाभी, के बात होगी? के बात होगी? तेरे तै बताऊं, अरे रामपाल, भाई ना तो खेत का काम करण जांदा तू, और ना घर नै किमे करवांदा यार, मैं अकेला फंस गया बता। अर नू बता, तड़के पहली बण ठण के कित जा तू, धोला बुगला बण के। भाभी, कड़ै बण ठण रहा हूँ? और बण ठण रहा रे, म्हारी तो इब नींद भी ना उतरी है, यो बंदड़ा नहा भी आया, कित जागा बटेऊ, सेहरा बांधेगा के? ए भाभी, खेत में जाके आया सूं, तो वो लाग जा करना। यो खेत में खेत में के कर आया भाई तू? पाणी मैं लगा के आया हूँ। भाई, खाद की जरूरत है, ले पैसे दे। रपिये क्यों, ओड़ै के बैंक खुल रहा है? बाबू पर मांग लिया करे। बाबू तो सै कोनी, हिसाब किताब तो करना रखा है। अरे हिसाब किताब राखूं, 10 कट्टे लिया मैं, तन्नै के किमे नॉलेज सै भी नहीं सै। यो खाद नै नू कोना गेरदा खेत में, पाणी में घोळ घोळ के फेर आग लगावै सै। घर का ऊट मिटिला करण नै तैयार हो रहा है यो। भाभी, किसी बात करे है, खाद तो लागेगी खेत में। फिर इतने इतने लगेंगे, एक महीना में 10 कट्टे बो दिए तन्नै उड़ै। अरे मन्नै तो नू लागै है यो, खाद के नाम पर पीले जाई जा है और जोड़न लाग रहा है यो। भाई, किसी बात करण लाग रहा है? भाभी तो कहवै कहवै थी, तू भी कहण लग गया। अरे सारा सामान मैं लेके आऊं, सब किमे मैं करण लाग रहा, तन्नै लगता रुपया की जरूरत पड़गी। और ना, के कह तू, भाभी कानी के देखै है? मैं तो तेरा आंख में जिस तरह कुणक रड़क्या करै ना, नू रड़कूं दोनों रांडी रंडुआं कै, पर मैं कोना मरूं। भाभी, के कमी छोड़ राखी है मन्नै काम करण नू, बताइए। छोड़ राखी है, गिटदे कोना फिर काम करोगे तो। फिर हम किमे कहते होगा खाण नै? भाभी, किमे कमा हरकत हमने बता दे। हाँ, कह दे, 14 की साल है, तेरा गट्टा नहीं तोड़ द्यूं, कह दे तू। और सुणे, अपणे उड़ै नै झुपड़ी घाल राखी है, उड़ै चल्या जा कर रात नै, आवारा डांगर आवैं हैं खेतां में, गेहूं की यात्या कर राखी कती। हाँ, बंदड़ा बण के अड़ै सोगा महल में, बाहर क्यों सोगा? रुखाळी करेगा तेरा बाप करेगा उड़ै, नौकर छोड़ राखे दो चार। रात तू पाणी मैं दे ही जाऊं। तन्नै आज खेत में नहीं जाणा, खेत में जागा यो। ठीक सै भाभी, रोजे जाऊं मैं तो खेत में। रोजे कोनी भाई, आज सोणा उड़ै। ठीक सै भाई, सो जांगा। उड़ै चक्कर मार के जिस तरह वो क्या करे? छोड़ दे ना तू। डोन बण के उड़ै घूम के आओगा। जा इब। ठीक सै भाई। ठीक सै भाई। सुन तो ये मशीन ले रे, हाँ, छापण की। अरे ठीक सै भागवान, इसनै ना नू खींच के लिया करे। कितने खींच के ल्याऊं, नकटे हैं, कितनी सुणा ले, बेशरम आदमी है। घणी कहांगे ना, एक ढूंढ नै छोड़ के जांदे रहेंगे, आड़ै काम करण नै पड़े हैं फ्री के नौकर, ठीक सै, दो रोटी खावैं हैं, काम कर ले, मेरा बस की कोना काम कुम करणा। अरे तन्नै काम की कह कौन है भागवान? अरे एक बात बताऊं? कह तो बतेरे दो, पर मेरे पै होंदा कोनी, और ना मैं करूं। एक बात और सुण ले, दिमाग सै ना पाटण नै हो जाएगा, ऊपर ऊपर तै सुणाया कर इननै, मन पै ना लिया कर ये बात। मन पै लेवै मेरा जूत, मैं के जाणू इननै, कौन से गली के कुत्ते हैं ये। इब जाके घूंट पीऊं, मैं छोड़ ले, उठी हूँ इब। पी ले, चा पी ले, अर बल्कि जूस पी लिए, ठीक सै? के चा पीऊंगी, सर में दर्द कर दिया इन्नै बेशर्मां नै, आ जा। ठीक सै। तू भी पी ले। चल तो। भागवान, भीतर की आवाज आण लाग रही सै, अपणा घर ही तो 24 घंटा ही कांई होगी। के आवाज आवै सै? काम पै खड़्या डंडा बाजै सै, तू कोनी करदा, मैं करूं सूं। खड़े डंडा बाजै सै, नू कह्या करें, जूत बाजै उड़ै बरकत थोड़ी हो, बम्पर भी तोड़ लिया ट्रैक्टर, देख कड़ै मारया सै, ठोक्या सै, भगवान जाणै, बताऊं भी कोनी। बम्पर कोनी, कोई दिन माफी नहीं तोड़ेगा, सुनाई रात। अपणे तो के डंड मांगा छोड़ेगा, अभी अपणे खेत में जा बैठा है, कमरो घाल के। क्यों बैठांगा खाट में? माँ। हाँ, आजा। हाँ, आजा। सारा दिन लक लक फिरना और कोई काम करना ना और ना। माँ बाबू। कोई तो सोळा माथा बोल लिया करो। या तेरी वजह सारा सुण ले एक बार, सोळा माथा बात कर ले इसतै। सुण ले। भीतर तो भाभी भाई धमकाण लाग थी, तू धमकाण लाग जांदी। ठीक धमकाऊं सै। अरे नू बता। तू के बात माँ? बेटा। इसा मन्नै के कर दिया? इसा के कर दिया? तन्नै वा बन्नो सिर पर चढ़ा राखी सै। अरे न्यू भी तो देख ले, अरे वा भूखे घरां की सै, जितना खेंच के काम लिया जा उतना ले ल्यो नै। के ले आई थी वा? घर में तकरार सारी तेरे पै हो रही सै। तू राह जा, राह आवै नै, तो जमा तकरार कोनी हो। तू भी फिरी जा सै। बाबू, थारे तो पट्टी लागी आंख्यां पे धन की। धन की पट्टी कोनी लाग रही, कोई बैल और नै सीख गयो सै तू, रोज तो तन्नै रुपया चाहिए। बाबू, खाद खातर पीसे मांगे थे, अर करण भाई मन्नै सिर पर चढ़ गया, बता। ठीक चढ़ गया, ठीक सै। अरे, कोई कोनी। भागवान, 5 दिन पहली खाद लिया था, वा कड़ै गई? तो बाबू, मैं खा गयो के? ना ल्याऊं तो काम किमे करो कोनी काम। इब को खाद बगाण को टेम थो, पीसा मांग्या तो पीसा कोनी देओ। ये मेरी गलती सै के अभी? ना, म्हारी गलती सै, तेरी किमे गलती कोनी। तू न्यू कर ना। बाबू, लिया कर फिर। अरे तो लिया होगा फिर, के स्यान करे सै, एक जाटा गया, सुपे को देख रहा है, इसे न्यू कोनी बेरा तेरा माँ बाप सै, कुकर स्यामी बोलना चपक चपक। खात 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 खात, आगे पीछे खात खात, उसने बुक स्याणी, खा लियो। ठीक कह्या करें, मैं तन्ने कहूंगा ना तो भूंडो लागूंगो, लंगड़ा के एक रग फालतू हो सै। स्यामी बोलने तो कहो कोनी बाबू तम ही, हमें डर लागे उसका करण तै। के बात है? के बात है? और के तो? अरे कितना लायक छोरो सै वो, डर लागे? सरात्यू पाणी लगांदो फिरी जा सै, डर लागे। वो क्या ना बेरा सै? इसने खोली खोली चुगै सै, अर गेर दूंगी ना डोबरे न्यारे, दिन में तारे दिख जाएंगे। अरे भागवान, नानी याद है। कोनी कमा के खुआया जागो इसते। ठीक सै। नालायक तो आपको पेट कोनी भरेगो इसको। माँ, इससे तो न्यारे खा लेना वो बढ़िया सै, कम तै कम कांस तो कर रहोगी। तो हो जाए फिर न्यारा, बेरा तो पाट जा, चार डोबरे भी ना वाटा होंगे, कदे ना ऊंचा कूद रहा हो ना सब लुगाई के ऊपर, के सै वा? न्यारा होए बाद धोळा दोफारा हो, बेरो पाट जाओ तने। घर में के के खर्चा पेट भराई का टूक भी ना मिलेगा, सै उसते भी खो जाएगा। ठीक सै माँ। बहू डरावणी दिया करो मन्ने। डरावणी कोनी, तेरी माँ भी बेरा ना इचक इचक बोलण लागी। वो बोल राखी जाई। बीपी तेज होगी तेरी भी भगवान। और ऐसा बीपी एक गोली ले ले। ये जाम रहे सैं सपूत, बीपी बीपी के कोई दिन में मैं खत्म हो तो इसमें मेरो खोट सके। तो बाबू, तड़का ने वसबुक जाना क्यों? हो गया बाबू? के हो गया? आजा रे, के हो गया? थारी कांच ले दी, कोनी बना धंधो बना, कोनी जोत बजाऊं। आए माँ, सारा काम करण लाग रहा, आगे आगे। के ना बनता, न्यू बता। सारा तो बढ़िया फसल खड़ी है अपनी। बढ़िया फसल कड़े खड़ी भाई, खाद के पीसे मांगे तो नाटिया, कद खड़ी होगी तो ये। तेरे रामपाल पैसे पैसे रही जा, अगर मैं न्यू कहूं था 10 कट्टे ल्याके टेक राखे सैं। अरे तू न्यू बता, यो तेरे तै बड्डो हो, इसने सोच कोनी के? ना, इसे ने सोच सै, सारा काम तो न्यारी। सारा टेंडर तू ठा ले घर को। बाबू, कड़े टेंडर ठाऊं सूं, अरे मांग मांग के तो पीसे लेऊं सूं, मेरे कड़े गोद में पीसे रहे, बताइए पहले। बाबू, मुस्कान, एक काम करे। सारे रुपये है ना, इसते दे दे, और सबके में इसते दे दे, और न्यारा यो कोनी हो, न्यारा हमने कर दे बाबू तू। भाई, किमे दे दे, कोनी बसाए जा इसते, इसके कारनामे माड़े सैं। क्या खातर कर दूं बेटा न्यारा? तो माँ इस तै न्यू बूझ, यो रुपये लेके गया था, परसों परले दिन भी लेके गया था रुपये, 1200 रुपये लेके गया था मेरे धोरे। कित गए? जे मन्ने न्यू कह दी, आराम तै मान लियो भाई, तो फिर भी क्या तो कोनी समझ में आ रही। हाँ रे, उस बड़नी का पीछे पड़ रहे सैं दोनों हाथ, दोनों धणी बीर धो के ने। माँ। वा सुत्ती रह सै, करण काम कोनी करदा, भाई करण तो कोनी करदा, तो हाथ में चढ़ा दिया दिखा है ना। बाबू, एक काम कर रहे, कदे यो कदे और बैल नहीं सीख गयो कोई, इसके सेती रहा करो, रोज रुपये जो पड़े। 24 किल्ले में गेहूं खड़े हैं अपने, आई समझ में? बन्नू ना होंदे भाई। हाँ माँ, के गल थी? के कौन थी? लेके ईंट अर मेरे सिर में मार। के टेम हो गया? खेत में भी जाना सै। ना, खेत की राखा माइन ते। तो माँ, के बह रहा है इसा भीतर है? घर का काम कोनी उस पर सारा, खेत में कद कसी जागी मतलब ये। अरे डट जा। ओ, पहली आगो बंद कर दे तू, खेत में कोन जा। उस पूर्ण किल्ले में सिरसम में क्या हाल हो रही है भाई, बस वो पछेती बोड़ी सै, पछेती बोड़ी में टापा मार लो भाई। तो इसमें कोई स्यान कोनी, ठीक सै। बहू आ रही सै तो बहू घर के काम करया करे, इसा किमे दे के कोनी टूट रहे। बाबू। बहू भी दो है, एक कोनी। बहू दो है ना तो दूसरे का नाम ना मत ले, ठीक सै? अरे भागवान, तू छेती चले जा, पूर्ण किल्ले में खुद दिखाई दे उसमें सिरसम में। तेरे की ढाल भूखी ना आ रही हो। बाबू, एक काम करे, हम तो खेत में रहने लग जावांगे। के बहाना पावा बस यो है। हाँ, बहाना थोड़ा सा फेरे। कर ले बात है, नए चांद की राम रूमी, हम तो खेत में रहने लग जावां। यो घर सारा छोड़े जावां बाबू, और तम रह लियो आराम तै सुख तै। बाबू, खेत का तो लोभ सै इसने। अरे ये धरियो बुढ़ली पड़ियो। अरे म्हारो खोट के सै इसमें? तू खेत में जा बेटा, तो खेत तो दोगे बोण ने, वो भी कोनी मिला। वो तेरे सै खेत, बोले जा, उसमें इब तो खाता पाड़ रखे थे, संभाला है कोनी जाकिन। वो गेहूं 1 किल्ला में इसो बड़ छुड़ा रखे सै, रात ने घर ही के धर रखे सै, अगड़ा गुदराम पड़या रहो, कि वो संभाल कोनी सको, सुन्ना डांगरां के काट के बगा रखी सै, मैं तो काल देखी थी। सुन्ने डांगरां की तो संभाला था यो, यो मनीषा लागे है, सारे जुआरिया धोरै बैठण लग गया, अरे। पता करनिया धोरै बैठण लग गया। ठीक सै बाबू, हमने यही मंजूर सै ना, तो हम तो दोनों खेत में लिकड़ जावांगे। अरे, तम संभालो अपना। अरे, तू तावळ करे ने। ठीक सै। जा। किमे बन्नो ना बन्नो। बस आए देखो घरे। कोई बात कोनी बाबू। बेरा ने देख के क्या करो, राजी हो रहा सै। किमे हो तो बेरा ने के करे। इसके बाबू, साझे रहण के ना लक्षण ए कोनी रामपाल के। अरे बैठ जा। किमे धन कोनी, आजा। किमे धन तो कोनी। अरे या बहू भी सही, या भी कुछ नहीं करे, देख के इसकी पट्टी बंध रही है। या तो किमे आई कोनी, जै आ जे तो ये छोरा तो अंबर में छेक कर दे रे। किमे रूह की ना बरण की। माजन से डांट दिया। मेरे बाबू रे चार भाई थे, कोई से के बालक न्यारे ना हो रे, इब हम न्यारे होवांगे तो अच्छे लागेंगे के? भाई, न्यू कह्या करे रे, दिन में नानी याद आ जाएगी, करण। अरे हो लेण दे न्यारा। स्याणो आदमी न्यू कहे, घर में कहे तो जाम जर का आ जा, नर भाग बालक। ये दोनों ऐसा। ये दोनों ऐसा हो रहा है। बोले, मैं अबर का ते जाबर का, दोनों ठोक बराबर की, ये तो वो हो रहा है। तो बाबू देख लिए, खेत में, यो खेत में जागा, और जो खेत में के मैं इसने ना ऊंच नीच करी, तो मैं इसके रेपटे काट दूंगा। भाई, खेत में कोई तने बैठो पावन है, हाँ। तो अच्छो इलाज करिए। हाँ, तो बस तो फिर तड़के नू ना कह दियो। टूट फूट तो हो ना जा, और इसके लिए पिंडियां धोरे के गोड्डा ते नीचे नीचे। ठीक सै बाबू। अरे तोड़ेड़ी तो ठीक कोनी। ठीक सै बाबू, हैं? ठीक सै। सुनीता बेटी, जा पाणी बणा ले ना किमे। सुनीता बेटा। के हो रहा माँ? के बिजली पड़ गई? ये बिजली तो किमे कोनी पड़ी। चा की याद आ रही थी बेटी, चा बणा ले ना। फिर बणा ले माँ, मैं के यार चीनी चाय पत्ती ले रही हूँ के? हाँ, ये किसी बात करे सै? इब तो चैन की नींद ना वा रही, उसने सोण दिए ना, इब उसकी जगह तन्ने ले ली के? उसकी जगह कोन ली बेटी, मैं तो न्यू बाट देखूं थी, बाट देख के जगाई सै मन्ने तो। मखा अब के बात सै बेरा ना, सुनीता उठी ए कोनी। फिर? फिर के? मैं के करूं फिर, मन्ने के करना उठ के ने? और जाड्डा मैं के करूंगी बाहर जाके माँ? हाँ, काम तन्ने करना है ना, तो कर ले। हाँ, ये किसी बात करे सै? जिब तो बात थी कर लिया करदी। आई मैं तू रही रे। आई मैं काम करूंगी। और कौन करेगा? पर जरूरी थी ताड़ने। घरा रख लेंदी कम से कम, तो काम तो करया करदी। आई तू क्या चाहवे, मैं काम करूंगी? तो मन्ने ताड़ बावली बूच समझ रही के मन्ने? हाय, मन्ने तो बेरा ए कोन था। तन्ने तो जमाए रूप दिखाने शुरू कर दिए। मैं तो न्यू सोची थी, ये खेत में न्यारे हो जाएंगे, दोनों सासू बहू आराम तै रह लेंगे। फिर क्या मैं? फिर आराम तो मैं के तन्ने फांसी तोड़ू सूं, काम की कहूं, सवेरे पहले चाय पानी का कर ले, रोटी टुका कर ले, और के काम पहाड़ तोड़ेगी सारा दिन तू? तो बेटी, बहू करया करे सै ये काम, सासू ना करया करे। मैंने पहले बता दी थी, ठीक सै, मेरे ऊपर मुंह ना धोवे, और काम करना जाके कर ले, और मेरे तै काम नहीं बता देगी। काम कर ले, जा नौकर बिठा राखी सूं। किसी बोली बोली बात करे बेटी। सुहांदी, इतना बार ही बात छाती पर चढ़ जाया करदी, इब तू तन्ने नंबर ले लिया। कोई बात कोनी बेटी, ले चाह तो मैं बना दूंगी। बढ़िया बना के लेके आइए, कदे उसा ए ल्या के फिक्की बावली गेर दे अड़ै। कोई ना, दूध में पत्ती गेर ल्याऊंगी लाडो, और चाह पी के तो खड़ी हो लेगी ना। माँ, मेरा बस की कोना दे, मेरा बस का काम कोनी, हाथ जुड़वा ले, तन्ने करना है तो कर ले, नहीं आग लगा दे इस ढूंढ में। हाय, तो लोग के देखेंगे? हाय, न्यू कह देंगे एक बार। क्या लोगां का? तू रही कर ले, इसा डर लागे तन्ने लोगां का। हाय, परिवार सै, माड़ी अलगा बोल ले, न्यू कह देंगे सुबेरे सुबेरे इनकी बहू दंगालण लाग रही सै। तू मन्ने सिखाओगी, तू दंगलवा है, तू मेरे सर पर खड़ी रहे, मारा तो सुत्ती थी चोखा भली, क्यों आई मेरे कन टेढ़ी सिखाण आई तू? अपना काम क्यों ना करया? एक सै बेटी, या तो मन ले आई भाजी भाजी, जिस तरह मंडी में सब्जी लेण आई सै। या तो मन्ने दिखे थी। मेरा माथा पर चढ़ के ना बोले, जाके काम कर ले। अपने काम है। खप्पर भरनी, एक गई तो एक आगी, मरती भी कोना। इस घर में चैन कोना पर मन्ने। देख, छोटनी बहू थी, कदे भी स्यामी कोनी बोली। अर या, मन्ने न्यू कोनी बेरा था कि इतना दिन का घर रह मैं, अर मन्ने न्यू सुना देगी। किसी भी थी, काम तो करया करती, अर डांट भी मार दिया करती मैं। अपनी रोटी भी हजम कर लिया करती उसने कह के तो। अरे देख, ठाण भी मन्ने बारणे, सानी भी मन्ने गेरनी। के बात भागवान, एकली कुकर बड़बड़ाण लाग रही सै? के बताऊं स्याणा, आज तो जमा बहू नै हद पार कर दी। आज तो इतनी बोली सै स्यामी, मेरा प्या भीतर उगला बस। देख ले भागवान, मैं कूं थो ए बात बणदी आवै सै नै, इस बहू कै शर्म तो पल्लै रह रही कोनी। के शर्म पल्लै रहती, न्यू बोली चा भी तू ए बना ले, गोबर बारी का भी तू ए कर। मेरे बाप ने तो धन दे राख्या सै, मैं काम कोनी करूं। रामपाल अर वो बहू लगे रंदा इसकै आगे। अरे उनकै जाए पाछे तो न जमाए देख ले, दिखगी तू ही दिखे सै, आगे पाछे और न के दिखे थो। इतनी सुनाई। अपने दोनों की खराब माटी होनी सै भागवान। खराब माटी तो हो जा, जे तो इसा करे है, जणे तो गोली खा ल्यूं मैं, अर मुंह भी ना दिखाऊं। के कहूंगी मेरी दुरानी जिठानी? तन्ने तेरा माँ बाप क्यों लाज लगावै सै? न्यू कह ऐसे खत्म होड़े माँ बाप की थी, बुढ़ापा में गोली खागी। दुख आया ए करै माणसां में, कोई बात कोनी। तो न्यू तो बता दे, करूं के मैं? करांगा कोई ना कोई समाधान, बैठ के विचार करांगा। करण आगे जिक्र करे तो के? मन्ने तो किसी के आगे भी कोनी करया। जै तड़कै छोरे के आगे जिक्रा कर दूंगी तो घर उजड़ जाएगा। तड़कै न्यू कह देंगे, माँ रांड ने बेटे का घर खो दिया। भागवान, जिक्र करण को अपनो फर्ज सै। एक बार छोरा ने मैं कहिए भी ना, ही डाल छोरा मार देगा तो के बेरा के हो जाएगा। मारे कोनी, प्रेम तै बहू नै समझा दे। किमे कोनी, आप ही काम कर लेंगे। छोरे का घर उजड़ जाएगा ना, तो आप ही किते बोलण जोगे कोनी रहांगे। अरे भागवान, तेरी काम करण की उम्र सै के? कोई बात कोनी, हर जगह देख लेगी ना तो रोले करेगी। अम्बे रोला करेगी, इसको मतलब तो उसे का हाथ में चाबी सै। कोई बात। आपां चलाओगे नहीं, नहीं चालना पड़ेगा, हैं? कोई बात कोनी। रोवन, आ जा भाई रे, कौन सा सै? ताऊ राम राम। राम राम भाई। के बात ताऊ, रे कुकर बैठे? किमे रे, वो खुशी बतलाण लग गया तेरी ताई मैं। आजा भाई सुमेर। अच्छा। आजा। और? बढ़िया ताऊ। मैं तो उन्हें खेत कानी होके आया था। अच्छा, अच्छा। वो रामपाल मिल्या था उड़े। हाँ, हाँ, रामपाल। ये बात न्यारी हो गई? ना, ना, न्यारा कोनी आया, वो न्यू सै, बहू और वो दोनों चले जा सैं, रात नै सुन्ना डांगर आवैं सैं, वो खेत संभाल ली सै। फिर मखो भाई रोटी राटियां नै वार सबेर हो जाता री, आड़े पोलियो दोनों धणी बीर। तो क्यों बात बणावै? यो सारा काम फत्तू है के? कहण लायक रहा, भला कालिया नै वो कर दिए, भला बलवान नै वो कर दिए। तू तो अच्छी बात करे सै यार, तू तो वा करे सै रे, वा किसे के बहू आगी। अर वो पंचायत में उनको नाम धर दियो ठेकर फोड़, तो बोले, "बहू किसके सै?" बोले, "ठेकर फोड़ां के।" वा कि ना आपकी सासू नै बोली, "हाँ, आपां ठेकर फोड़ कुकर के सैं?" बोले, "वो गाम राम सै, वो गू खाणो भी करण लाग जा।" तो गाम की के बात करे सै यार तू? ताऊ, मुंह उतनी बात हो ना, कांधा का भी कान हो है। लोगां नै सारी सुण राखी थारी। ना, ना, इसी कुकर उसके ऊपर चढ़े रहा करते रामपाल पे। इसी कोई बात कोनी, आपका बेटा बेटी सब देश समझाओ, सामने न्यारा कोनी समझाओ। और भी किमे कहो था के मेरे बेटा? कहो थे, बोले उसकी सासू थी, वा उस पे के नाम है, भाभिया के नाम है, तो नाम ही भूल गया। बोला, सुनीता। हाँ, उसके लगे तो काम करदी करदी पे डांट मारया करदी, और वा एक बटनी है तारे, बोला भीतर तै कोनी लिकड़ै, वा खुद उस पे बोला कोई चाह बणा ल्यावै, तो बोला या नू बणा के ल्याई, नू करके ल्याई। तन्ने सारी बात कौन बताई बेटा सोमबीर? ताऊ, मैं भी गाम में रहूं। अरे तो गाम में रह सकने, जिकर सुनियो हो। वो तो हो ही जाया करे। थोड़ी मोटी घर। ताऊ नाम को लिया करे। तेरी माँ ठीक सै के? हाँ, मेरी माँ ठीक सै ताई। अरे वा मेरे लिए बड़ी यार, वा किसी सै? वा भी ठीक सै, बस गाम जा रही है। अच्छा। हाँ। हाँ रे, तेरी माँ नै घाल बड़ी दी वा गाम में? अच्छी बात करे है, कई दिन हो गए थे, बस चली गई। अच्छा। कोई बात नहीं बेटा, और तो सारा ठीक ठाक होंगे? हाँ, ठीक सै ताऊ। तेरे माँ बाबू ठीक सैं के? आज महाराज जी सारे ठीक सैं। आजा, चाय पिया, उड़े बैठना, भागवान आजा। मैं चालूं, इतने भारी ठा ल्याऊंगा। हाँ, लिया आजा। देख, लोग क्यूकर स्वाद लेण लागे और ना तो धोरे आण लागे। अर लागे सै छोरे तै बात जाओगी, अगर तेरी माँ रोवे थी। ले भाई, पाणी चल दिया। स्याणी। हाँ स्याणा, लगाया ही। लगाया के तार? हाँ, लगाया ही। अच्छा, अच्छा, पाणी भी चालू कर दिया सै? पाणी आंदा ही होगा बस। इबका तो खाद खोद की जरूरत पड़ेगी, पाणी तो सही चलना रहा है। फसल बढ़िया सै स्याणी? हाँ, फसल तो बढ़िया। मन्ने तो माँ बाबू की टेंशन होने लग रही है। हाँ। तो मेरा आगे काम कोनी करा करदी, अब के करेगी वो? स्याणी, जिक्रा तो मन्ने भी सुण्या था, सोमबीर मिल्या था मन्ने। हाँ। Our new कहो था, सारा काम करावा माँ बाबू पे। डांगर का, ढोर का, सारा काम उन पे करावा है। ये बात तो गई, लेकिन चिंता फिर भी घर की सै मन्ने तो। है, उन पे काम बने बूढ़े बूढ़ी पे। के करां स्याणी, माँ बाबू मन्ने देख बिल्कुल भी नहीं सोची, भी ना कर। कोई नहीं, थोड़े दिनां की बात है, आपे अकल ठिकाणे आ जाएगी उनकी। उनकी भी मजबूरी सै स्याणी। मजबूरी तो है ही। बड़ा घर की ल्या राखी सै, के करें वे भी। अर करण भाई देख, उसने भी कोनी सोचण ला रहा, कम से कम भाभी तो करावा कराए। ना ताऊ ने के सोचनी थी। के करण आया रामपाल? भाई पाणी लगाऊं सूं। अरे तन्ने शर्म आवे है? के बात भाई? चालता पाणी में तू गेहूं में ते पाइप ठा लिया। तो भाई सुकण लाई थी गेहूं भाई, पाणी ते तो किल्ले भर रहे हैं भाई। अरे भर रहे हैं, कोई एक किल्ला है के? 24 किल्ला में पाणी दूं हूँ, तेरे समझ में कोनी आंदी के बात? तो भाई 24 तू क्यों मेरी भी मेहनत ने खराब करण लाग रहा है? भाई, पाणी तो लग गया पड़ा है, दोबारा दोबारा क्या करा लाके? भाई। ताऊ, यो के तुक बणा आपका मरण का? भाई, कम से कम खेत में तो आराम तै रहने दे, घर में तो आराम तै। अरे सत्यानाशी, तू आ रहा के भी फसल ने खराब करेगा। भाई, इसे हमने करके दिया? तन्ने घर का कति नाश कर दिया, आई समझ में? भाई, तेरा हाथ जोड़ू हूँ, हमने आराम तै रह लेण दे। आराम तै सुणे, कदे यार तू सारी किल्ला में हफले मारे, एक किल तै मन्ने इसमें बो ले अपना। के बात है? मैं आगे तै लेके आई थी इसने। ए, बड्डे बीच में ना बोल्या करे, या बता दी तेरे तै। कितनी चुप रहो मैं। अरे ये लक्षण है ना, जब ये खेत में पड़े हो था मैं, ना घर ना आराम तै रहो थे। हमने सुहाए तो कोनी, हमने सुहाए कोनी जाते हैं। हमने ना सुहाए। ठीक सै भाई। जबान चलण लागी इसकी। ठीक सै भाई। जबान तो। भाई, हम अपना रोटी टुक्का तो बो लेंगे, कोई बात कोनी। और जो बाबू देगा ना, वो ले लूंगा मैं। अपनी हद मरी है रामपाल, या बता दी मन्ने तेरे तै, तन्ने इज्जत थी ना बापू की, वा तो मिटा दी, दोनों भाई न्यारे हो गया आपां। अरे भाई, किमे शर्म तो कर ले रे, ये भी कितनी खराब माटी होण लागी माँ बाबू की, तन्ने बेरा तो। अरे शर्म तू करे, मैं नहीं, मैं मेहनत करूँ हूँ। हम आ जरूर गए, इब भी हमने सोच सै, तन्ने बिल्कुल भी चिंता कोनी माँ बाबू की। अरे तन्ने सोच होंदी, तन्ने चिंता होंदी माँ बाबू की, तो तू आड़े नहीं पाणा था। आई समझ में? तू अपने लक्षणां पड़्या आड़े। उनकी गुलामी करता पांदा। भाई, तू तो बाहर रह सै, तन्ने के बेरा, गेल तक के खराब माटी हो सै। भाभी सारा काम करा सै उन पे। अरे तेरी भाभी का नाम ना ले अपनी गंदी जबान पे। कितनी अच्छी, कितनी शरीफ और कितनी नेक दिल लुगाई हो, मन्ने बेरा है। ठीक सै भाई, तेरे धन की पट्टी पड़ रही है आंख्यां पे। अरे भाई, अरे धन खा तो लिया ही ना, तेरा आ गया धन। सारी चीज धन धन ना होंदी। अरे उसी की वजह से भी होया करे। भरया बथुल्ला घर है, आई समझ में? ना चार खाट थी अपने। ठीक सै भाई, इब हमने जी लेण दे, हमने अपने। और जिस ट्यूब पे तू पाणी लगावे ना, इसके बाबू ने रुपये दे रखे इसके, उससे ने बोर करवाया था यो। और जब भी इन किल्ल्यां में फसल होण लाग तो भाई, बाबू मेरा भी तो होगा। बाबू तेरा एकला का है। एकला ना सै, चिंता है, बता दी तेरे ते, दूसरे किल्ले में पाणी टेक देगा। भाई, सारा कुछ छोड़ के आ रहा हूँ, इतना बड़ा घर छोड़ दिया, ये कौन तो मौत लेने दो। तन्ने मनाया था। तेरे बाबू ने मनाया था। ठीक सै भाई, तू जा। स्याणी। देख ले, ये तो एड़े भी कोन जीण देंदे आपां ने। के करां स्याणी, टेम तो टिपाणा पड़ेगा। के टिपाणा पड़ेगा? इतनी इब किमे करां थे, घरां रह्या करदे, घरां कोनी रहण दे, इब एड़े रहां, एड़े कोनी रहण देंदे। स्याणी, मन्ने बेरा सै, एक दिन माँ बाबू के भी धक्के लागेंगे और आपां ने संभालने पड़ेंगे उन्हें। वो तो लागेंगे ही, जिसे बोएंगे इसे काटेंगे एक बार तो। चलो स्याणी, कर ले अपना काम, कोई बात नहीं, चल संभालांगे जाके। अच्छा, पहले रोटी खा ले, फिर संभाल लिए। चल। वो छोरे तै बात करी थी के थमने? बात कड़े करूँ थो भागवान जी, तो तू न्यू बोली नोहरा में, बोले छोरा ना बताइए, छोरो बहू का मार देओ, घर उजड़ जागो। वो कह्या करे, अपने हाथे पैरां पे कुहाड़ी मार ली। वो छोरे कर मुंह में बोल कोन था, ना तो कदे बहू स्यामी बोली अर ना कदे छोरा स्यामी बोल्या। अर देख, जांदे ही साथ क्यूकर पाग जामगी इसका। भागवान तै सिर पर धर राख्या था, धन ल्याई सै, धनेड़ घर की सै। अर सुणी, संस्कार बहुत अच्छा था छोरे में अर बहू में। या तो ठीक कह सै। जो धन को गुमान तो मारा ही सै। मन्ने कोन धरी, मन्ने आंदी सिर पर धर दी। जब दोनों ने बाट के काम बता दियो ना, तो आज नहीं ये दिन कोन देखूं फिर मैं। न्यू कूणा बड़बड़ की कोन। किमे भागवान तै वा कर दी, बोलो ठाडो मारे रोण कोन दे, खाट कोसली सोण कोन दे, इनको घर भी ठाडो है। तेरे दोनों रंडी रंडुआ की यही बात है के सारा दिन, हैं? आए बुढ़िया, किमे शर्म कर ले थोड़ी मोटी है। के शर्म कर लियो बाबू? तमीज तै बोल ले, ठीक सै? तमीज तै के बोल ले भाई? चढ़े आण लाग रहा है, इज्जत करूँ तो। हैं? ये तो जमाए म्हारी शान की माटी ना, पलीत कर दी। तोड़न लाग रहे, एक आधा काम कर लिया करो ना, हैं? घर में काम कोना थमने? आए काम, हम ही काम करांगा, बहू बेटा के सुख होए। तो और थमने के मूर्ति बना के पूजूंगी? काम मैं करण ना होंगे, खांदे कोना के थम? मूर्ति बनाने के आए, तेरे माँ बाप तने सुथरा संस्कार दिया था कोन बेटी? मेरा माँ बाप तै ना जाओ, ठीक सै? हाथ धो ली है इब। अद के होली? बताना री बुढ़ंगड़े, डांट ले इसने, डांट ले। देख ले भागवान, तू न्यू कह न्यू छोरा के जिक्र ना करे, ना करे। तू के चौधरण बणी बैठी है? यो काम के तेरा बाप करके जागा उरे? एक नौकर बिठा रखे दो चार। ए, तेरी सासू सै या। सासू होगी, सासू होना तो सासू वाले काम भी करेगी। न्यू नाम नाम की सासू क्या? ना, नाम नाम की कोनी। न्यू बोल्या करेंगे माँ बाप ने। इब तू मन्ने सिखाओगा के बाबू बोलना? ना, के सिखावांगा? खड़े हो जाओ। के हो गया यार? अरे ओ, मैं कहीं राजी कोनी थो। और रांड का गुलाम है। डांट ले ही नेत्री ने। देख ले बा, के कहण लाग रहे, के कहण लाग रहे? बाप के काम है। बाप का के काम? ना, बाबू कोनी, तू बहू सै म्हारी छोरा की। किस तरह बोलण लाग रही यार, शर्म की बात है भाई। लक्षण हटा रे। तन्ने भी बात करते हैं, कति शर्म ना आंदी। शर्म? तू कहना है, रांड का गुलाम मैं हूँ, तू सै रांड का गुलाम है। दिखा, दिखा। तू 24 घंटे मरे ही अरे लुगाई, तू इसने आले में आप सोया करदी, ने सूखे में सोया करदी, पढ़ाए लिखाए, ब्याह थे, आज कारनामा देख ले इसका। बाबू, मेरी बात सुणे, दुनिया करे तो हमने किमे न्यारा कोन करे, दुनिया तो न्यारा करे, देश जम्मा है, देश आले में सोवे है, या किमे न्यारी सो री बंदड़ी। आए बोड़िया, म्हारे तो 20 साल में कोन पढ़ी होता, एक रात में पढ़ा दियो ये। मेरा में गुण सै वे, ठीक सै गुण सै? क्यों घर उजाड़े गुण सै? अरे सोच ले भाई, अरे तड़के गाम में तन्ने के कहेगा? आदोली है। ओ, तन्ने भी गाम में शर्म आओगी गली कर दी। ओ ना दे। शर्म आओगी बाबू, शर्म तन्ने आनी चाहिए। कल तो रामपाल घर खा गया, तेरे माँ बाप कर खाण लाग रहे बैठे बैठे। वही तो सिखाओ ना, डेढ़ कर तो ले आए तो घरे। वही सिखाओ है। कर तो ले आए तो घर नू बता। आज कल तो मैं लाग रहा हूँ करने। अरे हम तो आया कोनी के? बोली थी के वा? हाँ, मैं तीर मारूं तेरे तो। मेरे सींग जाम रहे ना। कह ले छोरा ने। करा तू। कौन है? तू। आए, वो मुस्कान करे। ए माँ। रामपाल के जा पीछे मन्ने करया सै काम। रहन दे, रहन दे, क्यों जबान न चलाण लाग रही है? बेरा हमने तू किसी सै। कह ले तेरा बुज्जा ने, बोले छोरा के जिक्र कर दिए, कर दिया ना के जिक्र। मैं जाबर की, तू बाबर की, दोनों ठोक बराबर की। निकलो, चलो। ए बढ़िया, ए छोरा, समझा ले। नहीं, मैं पका दूंगी इसने। चला करो। बेटी। देख ले। न्यू करने की जरूरत कोनी। जा तो, बता दे, हमने कसूर के कर दिया? कसूर के कसूर पूछेगा? कसूर भी कोना, बोलण लाग रे तमे, बोलण लायक सो के? ना, के कर दियो बोलण लायक ना, के इसा बुरो काम कर दियो? बस तम फालतू बोलो ही ना, मैं ना तम चाहिए। डांट ले रे छोरा, आ डांट ले। के तो तेरे बाबू रोंगे ना, या मैं रोऊंगी, ठीक सै? जब आप बेशरम क्यों हो रहे सै? हमने तो चल भागवान। उसका उजाड़ दिया, मेरा भी उजाड़ोगे, ठीक है? ना, बसा लिए। हाँ, तेरे तो उजाड़ना है। या बहू घर बसाण आली कोनी दिखे। चलो, या बहू घर बसाण आली कोनी दिखे। चलो, दोनों। ए, बोले तो कमाण की जरूरत कोनी सै। ओ छोरा, डट ले, ले, कमाण की जरूरत कोनी सै। चल। वो तो के क्यों मरवा बाबू तू? अरे चले जा। निकल जा, निकल जा। भगवान है, वो छोरा, वो कितना अच्छा था। तो बाबू अच्छा वो था ना, उसके तो रह लो, थारे दो है फिर। फिर रोटी खाओ ना, अच्छे तो रहे, हमारे तो रह लो। बेटी न्यू ना कर। मेरा आगे हाथ ना जोड़, तू चली जा इड़े ते। इतना जुल्म ना कर। अगर ले, अगर ले, मेरा मुंह का के ऊपर के, चल। निकलता है ना, ठा ले इसने अपनी बन्नो ने। खड़ी हो। खड़ी हो। आए। जमते में कितनी ढिठ लुगाई है। ए गौरी, इतना जुल्म तो ना करे। ले जा इसने, मेरा आख्या आगे चले जाओ, कूद जाओ। चले जाओ और कोई जगह नहीं तेरी इस घर में। बंद कर दे इस गेट ने। मनहूस किते के। जीना हराम करे, चले जाओ के आऊं रे बाहर। खप्पर भरने में। ठीक करे। यो घर नरक बना रखे था। भागवान साहब, अपने कर्मा में रोणो लिख रखे सै। पड़ेगी देख, आराम से सारी। हे भगवान, ठा ले क्यों करे? क्यूकर जाऊंगी मैं उस बहू बेटा धोरै? भगवान को इतने डांट मार मार के काढ देते हुए। भगवान को कर ठा ले, भगवान ने। सबकी नींद का दड़ में तार दिया। जो अपना नसीब में लिख रख्या ने, वो भोगना पड़ेगा। रोई के सारे सही। उठ ले, ना रो भगवान। कौन सा गजल? मन्ने इतनी डांट मार रखी उन बालकां को, मैं के मुंह लेके जाऊं? कोई बात ना, पड़ा ऐसे डांट मार रखी तो कोई बात कोनी, चाल। इस तो अच्छी मैं मर जाऊं तो ठीक रहे। भगवान रोई कोई समाधान कोनी हो। और मरी, मरी को सिलेशन लिखड़ा हो के रामपाल मन्ने बेरो सा अपनो जामेड़ो सै, माफ जरूर करेगो। माँ बापां के मैं गिलो कोनी हो। चाल। क्यूकर जाऊं मैं? मन्ने बहू ए ना समझी, छोरा मन्ने बेटा ना समझे। आज मेरा भीतर फट, आज उसकी चौखट के ऊपर मैं आई। मन्ने किम्मे भी तो कोन दिया उस छोरे ताई। कोई बात ना भागवान, चाल माँ बाप कह दिया करे। और बहू भी समझदार सै वा। चाल भागवान, खड़ी हो ले। हाँ बेटा। माँ, के बात? रोण क्यों लाग रही सै? के बात माँ? माँ, बात बता के हुई? ना रो बेटा, काढ दिए। काढ सुनीता ने धक्के मार के काढ दिए। कोई बात नहीं माँ, तेरा बेटा जीवै सै। हैं? कोई बात नहीं। कोई नहीं माँ। ममता, हाँ। ना भागवान। चलो, चलो। माँ, चुप हो। देख। चुप। आज हम आना। दुनिया की रोण लाग रही सै, देख। बाबू, मन्ने तो पहली खबर मिल गई थी कि थारे गैल या खराब माटी हो रही सै। बेटा, हमने माफ कर दिए, बड़ा अन्याय करया सबने। कोई बात तेरी माँ ने मन्ने सुनीता, सुनीता लाग्या रहंदा। और देख ले, सुनीता ने तो ये गुल खिलाया, और करण भी न्यू कोनी कि मैं कह दूं, वो भी उसे के कानी। कोई ना बाबू, इब तम मेरे धोरै रहो, किसी बात की चिंता ना करे। अरे बेटा सै ना, इतना सारे काम बढ़िया होंगे। तो और बेटा कित रहेगा, कोई रहण की जगह है कोनी। कह तो उरे रहने ना, अनाथ आश्रम में जाना पड़ेगा। ना बाबू, अनाथ आश्रम में क्यों जाओगे? आज भीतर चलांगे।